सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आतंकवाद पर सात सांसद के नेतृत्व में पाँच-पाँच देश के दौरा कयल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 29 मई के बिहार दौरा पर आ सकऽ हथ। राहुल गांधी कहलका कि कार्रवाई से पूर्व पाकिस्तान के सूचना देल गेल हल, सरकार ई बात के कैलक खंडन। बिहार के 42,000 किसान के खाता में भेजल गेल 46.49 करोड़ फसल सहायता राशि। अब सरकारी स्कूल के छोटकन लइकन लेल रहत रंगीन बेंच आउ डेस्क। अब एक परिवार के सभ्भे सदस्य के नाम एक्के बूथ पर कैल जाए। मणिपुर में सात गो उग्रवादी के पुलिस कैलन गिरफ्तार। पाकिस्तान लेल जासूसी करे वाली यूट्यूबर ज्योति के कैल गेल हे गिरफ्तार। शहीद मनीष के अंतिम संस्कार में नवादा के कौआकोल में शामिल होलन बड़ी संख्या में लोग। केदारनाथ में एगो हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त हो गेल, बाकी केकरो हताहत होवे के सूचना न हे। 53 देश के 30 करोड़ लोग भूखमरी से जूझ रहलन हे। जेलेंस्की आउ पुतिन के बीच मुलाकात लेल शर्त तैयार कैल जाइत हे। इजरायली हमला में 58 फिलिस्तीनी के मारे जाए के हे सूचना। सैकड़ों मलबा में दब गेलन हे, अइसन भी उम्मीद हे। अमेरिका में तूफान के कहर से लोग हो गेलन परेशान। 20 आदमी के हे मौत के खबर। वजीरगंज के दक्षिण गांव में बाप बेटा के गोली मार के हत्या कर देवल गेल। बांके बाजार के अंबाटी भूसिया जंगल से 3 गो आईईडी बम बरामद कैल गेल, जेकरा निष्क्रिय कर देवल गेल। मध्य विद्यालय पतेड़ के शिक्षक मोहम्मद मुश्ताक अंसारी के दोपहरिया में हार्ट अटैक से हो गए मौत। आउ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के कल वाला मैच वर्षा के चलते रद्द हो गए। अंक तालिका में अभी गुजरात है सबला ऊपरे। निधि के देल गेल भारतीय जूनियर हॉकी महिला टीम के कमान। फुटबॉलर रोनाल्डो तीसर बेर सबला बेसी कमाई करे वाला दुनिया के खिलाड़ी बन गया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि आज भी राज्य के कई जिला में आंधी पानी के साथ बिजली चमक सके है। सावधानी बरते के जरूरत। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।